नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। ता आज के ई खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना अपनी तो जैसे तैसे के वीडियो के बारे में, जो कि 6 दिन में 10 मिलियन व्यू यानी कि 1 करोड़ व्यू अपन कंप्लीट कर ले बा। 4,17,000 से भी ज़्यादा ये पर लाइक आ चुकल बा, 81,000 से ज़्यादा ये पर कमेंट आ चुकल बा और गाना सुपर डुपर हिट हो गईल बा। और लगातार ई गाना के दर्शक लोग सुन रहे बड़े, प्यार आशीर्वाद दे रहे बड़े। एकरा अलावा आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एगो नया होली गाना के अनाउंसमेंट हो गई बा, जो कि चुनाव प्रचार पर आधारित बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर उ गाना के जोन पोस्टर बा ओकर देख सकतानी। ऊपर लिखल बा, जो चुम्मा देगी वही जीतेगी। जी हाँ, जो चुम्मा देगी वही जीतेगी। तो उ गाना के आप लोग जाके सुन सकतानी खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर 3 फरवरी सुबह 7:15 पर। गाना के खेसारी लाल यादव गौले बड़े, गीत लिखले बड़े श्याम आजाद, संगीत दिले बड़े छोटू रावत और पोस्टर आ चुकल बा बिहान सुबह 7:15 पर। जैम खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर और खूब धूम धड़ाका से गाना सुनम और अपन आशीर्वाद प्यार देते रहम। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।